सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मथुरा में होली के शुरुआत बरसाने के होली से हो गेल। महिला सभे पुरुष पर बरसौलन लाठी। मुख्यमंत्री नीतीश कुमार राजगीर में सम्राट जरासंध स्मारक के कैलन अनावरण। उन्हें मुख्यमंत्री वाल्मीकि महोत्सव के भी कैलन शुभारंभ। राहुल गांधी कहलन कि कांग्रेस में कुछ नेता ऐसन हथ जे भाजपा लेल काम कर रहलन हे। आज 51,389 शिक्षक सभे के भेटाए पटना में नियुक्ति पत्र। अब सार्वजनिक जगह पर अश्लील गीत कोई बजैलक तब हो सका है ओकरा पर प्राथमिकी। दिल्ली में महिला समृद्धि योजना लागू हो गई। महिला सभे के भेटाए 2,500 रुपया माहवारा। मणिपुर में 2 बच्छर बाद मुक्त आवाजाही शुरू कर देवल गेल। उपराष्ट्रपति जगदीश धनखड़ एम्स में भर्ती कैल गेलन। एनटीपीसी के डीजीएम कुमार गौरव के हजारीबाग में गोली मार के हत्या कर देवल गेल। म्यांमार में अशांति के बीच चुनाव के घोषणा कर देवल गेल। कनाडा भी अमेरिका के विरुद्ध उत्पाद शुल्क लगौलक। उत्तर कोरिया परमाणु पनडुब्बी दुनिया के सामने लौलक। डीओजीई अमेरिका एजेंसी पर कसल शिकंजा। अमेरिका के कैलिफोर्निया के हिंदू मंदिर में कैल गेल है तोड़फोड़। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 550 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहज कुमार कैलका। गया ओटीए सेना के देलक 161 गो अफसर, एकरा में 18 गो महिला सेना भी हत शामिल। बिहार के भी 6 गो कैडेट्स एकरा में हत शामिल। एएनएमसीएच में हाथ के ऑपरेशन करे के दरमियान नस कट गेल, रोगी के हो गेल मृत्यु। 6.25 अरब के राशि गया नगर निगम के विकास लेल देवल गेल है। गया स्टेशन पर विदेशी दारू के साथे 4 गो तस्कर के पुलिस कैला गिरफ्तार। आओ अब कुछ खेल के समाचार। चैंपियन ट्रॉफी के फाइनल मुकाबला आज भारत न्यूजीलैंड के साथे भिड़त। प्राग मास्टर्स खिताब आखिरकार अरविंद अपन नाम कर लेलन। गिब्स केकेआर के सहायक कोच बनावल गेलन है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।